सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। केतेबेले काहाठारे अत्यधिक स्नेह बा आसक्ति जनित मोह रखिबा उचित नुहे। खाद्य अल्प हो कि बेसी हो जहा उपस्थित सेथिरे संतुष्ट हेबा समीचीन। अग्नि प्रति आकृष्ट होई पतंग मरे। स्त्री लोक प्रति मोहित हेले मनीष कृतदास परी दुर्बह जीवन जापन करिब। अवधूत उवाच केवल मात्र प्राण रक्षा करिब स्तोक स्तोक भिक्षा। मुहि ताहार मार्ग चाही बुलई गुरु शिक्षा पाई। एणु भ्रमर गुरु मोर ए अनुभव मो विचार। शुण सुचिते नृपवर मधुहारी जे गुरु मोर। मधुमक्षिका पुष्प सार नहीं रखई निज घर। बिना उद्यमे मधुहारी भुंजई बळे ताहा करी। ए रूपे गृही दुख पाई अन्न व्यंजन रखे नहीं। अतिथि आसी भुंजे ताहा एमंते मो गुरु मधुहा। जेथिब वन चरमते चित्त न देव ग्राम्य गीते। निरते ज्ञाने थिब मन जोग संजोगे अवधान। लुब्धक गीत शुणी कर्णे जेसने मृग मरे बने। एणु न शुणी ग्राम्य गीत बुलई ज्ञाने देई चित्त। सुगीत वाद्य नृत्य रंगे अरण्य बेश्या गण संगे। चित्ते ताहांक भाव घेनी कानने ऋष्य शृंग मुनि। बंदी होइले काम पासे श्रवण इंद्रिय लालसे। एणु मु मृग गुरु करी भ्रमई आशा दूर करी। जिह्वा मधुर रस पाई लालसे छाड़ी न पारई। निरते लोड़े लोभ मने मीन बड़सी थोपे जेन्हे। जिह्वा को बर्जी इंद्री गण हेले तो जिणी पारे मन। ये बोल बुझी जेउ प्राणी जोगे जिह्वा को पारे जिणी। हेले जिणई इंद्री गण से प्राणी निश्चय नारायण। तेणु से मीन गुरु मोर एबे हो शुण नृपवर। पूर्वे जे विदेह नगरे पिंगला बेश्या थिला घरे। ताहार धर्म मु आचरी बुलई गुरु शिक्षा करी। शुण नृपति सावधाने पिंगला बेश्या एक दिने। धनी पुरुष एक मेले संकेत कला काम भोले। सल्लजे जाई तार पास बोलई मोर घरे आस। आन पुरुषे कार्य नाही तो संगे बिहरी भी मुही। बहुत धन देव मते हेमंत भाली लोभ चित्ते। धने व्याकुल तार चित्त हेमंते रवि हेला अस्त। सुबेश कला निज देही वस्त्र भूषण गंध देई। अति सुंदर तनु बेसे द्वारे बसिला तार आसे। तिमिर प्रकाशिला निशी ताहार द्वारे लोके आसी। अल्प धन देले आनी सम्मत नकला तरुणी। सुबेशे तनु थिला साजी निराशे सर्वे गले भाजी। रजनी 10 दंड गला हेमंते चिंतई पिंगला। निश्चय धनवंत केही प्रवेश हेब मोर तही। घरु बाहारी द्वारे मिली पथकु चाहई निरोली। पथे जे आत जात जने ताहांकु निरेखे नयने। पुणी शुणई वाक्य जेणे धनी अइला प्राय मणे। मिलई पुणी निज द्वारे क्षण क्षण के पसे घरे। हेमंते धनर उच्चाटे उनिद्रे बुले छटपटे। पुणी भालई दुख मने धनिक नइला केसने। संकेत कला मोर संगे धने सुरति सुख रंगे। एबे से नइला किंपाई किबा कारण तार होई। हेमंते मन तारे देई भालई निज द्वारे रही। पुणी पसई जाई घरे बेगे मिलई आसी द्वारे। घरे बाहारे पुण पुण अस्थिरे करई भ्रमण। रजनी अर्ध भोग गला धनिके न देखी पिंगला। निश्वास छाड़ी उच्च स्वरे दुखे बसिला निज द्वारे। देख ताहार पूर्व भाग्य चित्ते उपुजिला वैराग्य।
ତେଣୁ ସେ କଲା ମନ ସ୍ଥିର ଅନ୍ତରେ କରଇ ବିଚାର। ପିଙ୍ଗଳା ଉବାଚ ଦେଖ ମୋହର ମୋହ ଜାଲ ଅଜ୍ଞାନୀ କଲା ଏତେ କାଳ ସର୍ବନାଶିଲି ଧନ ଲୋଭେ ନାରୀ ସ୍ୱଭାବେ କାମ ଭାବେ ଅସାଧୁ ପୁରୁଷଙ୍କ ମିଳେ କାନ୍ତର ଭାବେ କାମ ଭୋଳେ ରମିଲି ଘନେ ଦେଇ ମନ ଧିକଏ ମୋହର ଜୀବନ ନିକଟେ ଅଛି ମୋର ଭର୍ତ୍ତା ସର୍ବସମ୍ପଦ ସୁଖଦାତା ଅନାଥ ନାଥ ଜନହିତା ମୁକତି ଗତିର ବିଧାତା ଯେ ନିତ୍ୟ ପୁରୁଷର ତନ ତାହାଙ୍କ ଦୂରେ ଥୋଇ ମନ ରମିଲି କୁପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ଅଜ୍ଞାନ ମୋହର ତିରଙ୍ଗେ ବୁଦ୍ଧି ମୋହର ଦୁଷ୍ଟ ଅତି ବିପାକ ଫଳେ ହୀନ ଗତି ବଞ୍ଚିଲି କୁପୁରୁଷ ମିଳେ ପୂର୍ବ ପାତକ କର୍ମ ଫଳେ ଏକାୟା ଘରେ ବାସ ମୋର ନିରତେ ବହେ ନବ ଦ୍ୱାର ଏହା ମଧ୍ୟରେ ମଳମୂତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କଫ ବାତ ପିତ ଦୁର୍ଗନ୍ଧ କୃମି ଲାଳ ନାଡ଼ି ଅଶେଷ ରୋଗେଛନ୍ତି ବେଢ଼ି ଅସ୍ଥି ପଞ୍ଜରା ଚାରିପାଶେ ଛାଉଣି ନଖର ମୋକେଶେ ଶିର ଶିକୁଳି ଗଣ୍ଠି ଖେପି ଚର୍ମ ରୁଧିର ମାଂସ ଲେପି ଏମନ୍ତ ଘରେ ମୋତେ ଥୋଇ ଯେ ଗୁରୁ ଗଲା ଶିକ୍ଷା ଦେଇ ସେ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ନ ପ୍ରମାଣି ଏ ଘରେ ମୋହିତ ଚାରୁଣୀ ବିଦେହ ନଗରେ ମୁଁ ଥାଇ ମୋ ପରି ମୂଢ଼ କେହି ନାହିଁ ମୋ ପ୍ରାଣନାଥ ଅଛି ପାଶେ ମୁହିଁ ନ ଦେଖେ ମୋହ ବସେ ପ୍ରିୟ ଆନନ୍ଦ ଇଷ୍ଟଦାତା ଘରେ ମୁଁ ଛାଡ଼ି ନିଜ ଭର୍ତ୍ତା ହୀନ ପୁରୁଷ ସଙ୍ଗେ ରମି ମୁହିଁ ହୋଇଲି ପଥଶ୍ରମୀ ନିଷ୍ଫଳ ମୋହର ଜୀବନ ଅଜ୍ଞାନୀ ଗଲା ଏତେ ଦିନ ଏ ଦେହେ ବସେ ନାରାୟଣ ସେ ହରି ଛାଡ଼ି ମୂଢ଼ପଣ ଯେ ଦେହେ ଅଛି ନାନା ରୋଗ ତା ସଙ୍ଗେ କଲିର ତିରଙ୍ଗ ମଟ୍ଟ ମଣ୍ଡଳେ ଦେହ ବହି ଦେବତା ହୋଇଲେ ମରଇ ଯାବତ ଅଛି ମୋହ ପାଶ ତାବତ କରେ ଜ୍ଞାନ ନାଶ ଯାବତ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣ ଏ ଜୀବନ ପଶେ ଶରଣ ତାବତ ନୁହେଁ ଆତ୍ମା ସୁଖୀ ନିରତି ତାପତ୍ର ଏ ଦୁଃଖୀ ଏମନ୍ତେ ମନି ବିଚାରଇ ଆନନ୍ଦେ ଶିରେ କର ଦେଇ ବୋଲଇ ଧନ୍ୟ ଆଜ ଦିନ ମୋତେ ପ୍ରସନ୍ନ ଭଗବାନ ଧନ୍ୟ ମୋହର ପିତା ମାତ ତେଣୁ ବୈରାଗ୍ୟ ଜ୍ଞାନ ଜାତ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଅଭୟ ଚରଣ ଆଜ ମୁଁ ବସିବି ଶରଣ ସକଳ ଆଶା ଦୂର କରି ଭାବେ ସେ ବିଭିନ୍ନ ରହରି ଏକାନ୍ତେ ଭ୍ରମି ବନେ ବନେ ରମିବି ଅଭୟ ଚରଣେ କଷ୍ଟେ ରଖିବି ଏ ଶରୀର ଜଳ ପବନ ମୋ ଆହାର ଜନ୍ତୁ ଏ ଭବକୂପେ ପଡ଼ି କୃଷ୍ଣ ଭକତି ଦୂରେ ଏଡ଼ି ମୋହରେ ମଜି ଏ ସଂସାରେ ପଡ଼ନ୍ତି ଦୁଃଖ ମହାଘୋରେ ଏ ମାୟା କାଳ ସର୍ପ ରୂପେ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗ୍ରାସେ ଭବକୂପେ ଏହାଙ୍କୁ ପରିତ୍ରାଣ ଦାନ ଗୋବିନ୍ଦ ବିନୁ ନାହିଁ ଆନ ନିଷ୍କାମ ଜନ ଏ ସଂସାର